छत्तीसगढ़ के भांवटका म बसे मरही माता के मंदिर के आखिर वो का रहस्य आय, जेन ल सुन के आज घलो लोग हैरान हो जाथें। चलव जानथन। कहिथें, मरही माता के चमत्कार के कहानी साल 1984 के एक बड़े रेल हादसा ले जुड़ी हे। बिलासपुर जंक्शन अउ महाराष्ट्र के पुणे ले आवत रेल के बीच भयंकर दुर्घटना हो गे। हादसा देख के सबके होश उड़ गए। फेर अचरज के बात ये रहिस कि कई यात्री बच गए, उनकर एक खरोंच तक नहीं आए। जब यात्री ट्रेन ले उतर के पटरी के सामने नीम पेड़ के नीचे बैठे रहिन, तभे उहां एक छोटी शंभू मूर्ति दिखाई दी। लोगन चंदा जोड़ के उहां भव्य मरही माता मंदिर बनवाइन। आज घलो भक्त मन लाल कपड़ा अउ नारियल बांध के मन्नत मांगथें। मन्नत पूरा होगे त नारियल खोलथें। मान्यता हे कि संतान के इच्छा या घर परिवार के मनौती ले लोग इहां पूरा होए पर बकरा अर्पित करथे। मंदिर के लगे महिषासुर तालाब घलो हे, जिहां हादसा के समय के रेल डिब्बा रखे हावे। अउ सबसे रहस्यमयी बात, कहिथें, मंदिर के सामने ले ट्रेन गुजरते ही ओकर रफ्तार धीमी हो जाथे अउ हार्न बजथे, जैसे माता ला सलामी देत हे।